श्री परमात्मने नमः। ओम नमो भगवते वासुदेवाय। नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवी सरस्वती व्यासं ततो जयमुदीरयेत्। मूकं करोति वाचालं पङ्गुलङ्घयते गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधवम्। दर्शक बंधु, आज आम श्रीमद् भागवतर सबुठारु जनप्रिय सर्वजन आदृत लीला अर्थात रासलीला उपरे आलोकपात करिबा। ई रासलीला को नहीं लोक मनरे अनेक प्रकार भ्रांति थाए। रासर अर्थ कहीं बुझंती नहीं। ई रास को नहीं प्रभु को उपरे अंगुली निर्देश करती। तेणु हे दर्शक बंधु, ये जो रासलीला आम आज आलोचना करिबा, यह केतोटी एपिसोड हब मु वर्तमान कहि पारु नाही। तथापि जतिकी एपिसोड हब मु आपण मान को अनुरोध करिबी, निश्चित भावरे प्रतिटी शब्द को शुणुंतु एवं रास को नहीं आपण मानक मन भितरे जो द्वंद्व रही से द्वंद्व को दूरांतु। बेले बेले कहीं कहीं प्रश्न करती जे रास करिवार कौन आवश्यकता थिला प्रभुंकर। जदि ये रासलीला को संपूर्ण भाव आपण शुणिबे, निश्चित भाव रे अनुभव करिवे, निश्चित भाव रे आपण ही कहिबे जे हाँ रासर आवश्यकता थिला। तेबे चलंतु प्रथम रास कौन जानिबा। गोटे सुंदर गप माध्यम रे मु आपन कहूची। उत्तर प्रदेश रे जड़े भगवान कर परम भक्त थिले, ना थिला सूरध्वज। मंडिला गोटे जगह उत्तर प्रदेश रो, से जगार बासिंदा हेउचंती ए सूरध्वज। वृंदावन रो श्री मदन मोहन ठाकुरंकर से जड़े परम भक्त थिले। सूरध्वज थरे मनरे विचार कले जे कौन करिबा, ठाकुर कथा तो बहुत मने पड़ुछि, मात्र एबे तो जाई हबनी। कार्यव्यस्तता दोषरु अनेक काम रही जाइछि। सूरध्वज देखिले जे एबे आखु अमल हेउछि एवं ये आखुरु सुंदर सुंदर गुड़ मान प्रस्तुत होउछि। खूब ताजा ताजा गुड़ प्रस्तुत होउछि। उत्तर प्रदेश रो गुड़र स्वाद नियारा। तेणु ये जो सूरध्वज जड़े गुड़ बेपारी पाखे पहुँची कहले, मोर 200 गड़ गुड़ वृंदावन रे मदन मोहन ठाकुर जी मंदिर रे पहुँचवा दरकार, केते टंका लागिब कुह। बेपारी जनक कहले जे एठारू गुड़ किणी वृंदावन सगड़ रे पठाइबा जहाँ खर्च हब, आपण जदि सेठारे थिबा गुड़ व्यवसायी ठारू गुड़ किणी ठाकुर पाखे पहुँचाइबे ना, आपण को कम खर्च लागिबो। तेबे पाखापाखि मु भाबुची अधा खर्च रे आपण को सेति गुड़ मिल जिवो। सूरध्वज कहले, देख बेपारी भाई, मु भगवान को प्रेम करे, भगवान को मु भल पाए। मु मानुछि गुड़ वृंदावन रे मिलुछि, सेठारू किणिले कम खर्च हेबो। मु सेठारू पठाइबी तो मते कम खर्च पड़िबो, एठू पठाइले अधिक खर्च पड़िबो। हेले मु एठारू पठाइबी, कारण उत्तर प्रदेश रो गुड़ मो अंचल गुड़ मो प्रभु खाइबे। यही तो हेउची प्रेमर स्वरूप। मिठाई तो बाजार रू मिले, बाजार रू किणी मिठाई आपन ठाकुर पाखे लगाइबे। आ मिठाई निजे प्रस्तुत करी भगवान को देबे, एथिरे बहुत फरक अच्छी। ठाकुर को अधिक भल लगे जो भक्तर हाथ लगी मिठाई भगवान के पाखे पहुँचे।
तेणु हे भाई टंका जेते नेउछ नियो हेले 200 गड़ गुड़ वृंदावन में पहुँचाइबार व्यवस्था कर दियो। बेपारी को टंका देले 2टी शगड़े गुड़ नदागला। सूर्धज मुंड लगाई गुड़ को प्रणाम कले एवं कहिले नाथ गुड़ आपणक पई पठाइली ग्रहण करिनेबे। गुड़र शगड़ जाई पहुँचला बेलू मदन मोहन मंदिर रे मध्यरात्रि हो जाई थाए। मंदिर बंद हो सारी तेणु पूजाहारी जन कहिले ठाकुरजींकर पहड़ पड़ सारी तेणु आज रात्रि ये बाहर तुम्हें अपेक्षा कर मंगल आरती सरले आसंता काली मु सब गुड़ भितर को नहीं जीवी बा नबार व्यवस्था कराइदेवी। गुड़ आनी व्यक्ति अपेक्षा कले पूजाहारी शोइबा को गले जेमती पूजाहारी शोइचंती स्वप्न रे मदन मोहन आसी आविर्भाव हो गले कहार ये पूजाहारी पाखरे एवं कहिले प्रभु कांदुथांती आड़े कहूथांती जे पूजाहारी जी मोर गुड़ खाइबा को भारी इच्छा होउची गुड़ खाइबा को मो व्याकुल अच्छी। या पर पूजाहारी कहले प्रभु काली प्रत्युषर मु मंगल आरती परे आपण को गुड़ खाइबा को देवी गुड़ में सुंदर खीरी बनाई देवी प्रभु आपण खाइबे। यह शुणी मदन मोहन से स्वप्न रे पुणी जोर जोर कांदिबा लगिले एवं कहिले जो दिन मो भक्त गुड़ मो पाखक पठाइलाणी केतेबेले गुड़ आसीबो ये प्रतीक्षार मु अच्छी मु व्याकुल 3 दिन है रही अपेक्षा करिछि गुड़ को गुड़ खाइबा को मु संपूर्ण रूपे व्याकुल गुड़ मो दुआर सामने पुणी प्रतीक्षा करने को पड़ाउछ जदि तुम्हें मोर प्रकृत भक्त तेबे उबे गुड़े खीरी प्रस्तुत करी मते भोग लगाओ। या परे कौन करिवे पूजाहारी जी धड़की उठले पूजाहारी स्नान कले खीरी प्रस्तुत करी ये गुड़ पकाई मदन मोहन पाखे भोग लगईदेले। यार नाम हूँ रास अर्थ रास अस कौन बुझिले प्रभु जितेबाला निजर भक्तर भक्ति सबको स्वीकार करने को लीलायित होई ये भक्ति रसरे निजको सामिल करती तार ना होची रास रस और रास रस अलग जिनस रास अलग जिनस भगवान जिते निजे निज इच्छा भक्तर जो लीला रे निजको सामिल कले जितेबाला रास होईगला। सुखदेव वर्णन करुचंती जदि गोपी माने प्रभुंक पई एकाठी होई केवल नाचु थांते तेबे ताहा रस विहार होइतांता मात्र जेहेतु ठाकुर निजे ए रस विहार सामिल अछंती यार नाम रास विहार बा रासलीला बुझिले। तो जदि केवल गोपी माने भगवान का प्रति आकर्षित होई भगवान को मने पकाई भगवान कर लीला को मने पकाई केवल निजे नाची थांते भगवान से सामिल हो नथांते ताकू आमे रस कही थांते रस विहार जेहेतु मो प्रभु निजे सामिल अछंती ए गोपी मानक सहित ये लीला रे तेणु यार ना हूँ रास विहार बा रास लीला। भगवान जितेबाला गोपी मानकर वस्त्र हरण करथिले सेतेबाला गोपी मानकु आश्वासना दे कहिथिले कि शरत पूर्णिमार राति रे मु तुम मानक सह विहार करी। आज शरत पूर्णिमार रात्रि हो जाइछि सबु गोपी निज निज काम रे व्यस्त अछंती। जेतेबाला शरत पूर्णिमार चांद उठिला संध्या समय जेमती जेमती चंद्र उदय होई होई चलीचंती गोपी मानकर मन मन को मन चंचल हवा को लगिला। आज शरत पूर्णिमार रात्रि आज रात्रि रे आमंत्रण आमको देइथिले श्री कृष्णचंद्र मिलन करने को मिलन इच्छा रे बंधु प्रथमे मु गोटे कथा क्लियर करदेवा को चाहूँगी। आपण मानक मनरे प्रश्न उठुथबो ये गोपी माने ये प्रभु सहित मिलन पाई एते व्याकुल कहीं थिले। बढ़िया कथा शुणु ये गोपी माने साधारण नथिले श्रुति रूपा
ବେଦ କନ୍ୟା ହେଉଛନ୍ତି ଗୋପୀ ମାନେ। ଏମାନେ ସାଧାରଣ ଗୋପୀ ନୁହନ୍ତି। ଏ ପ୍ରତୀକ୍ଷା ଏଇ ଗୋପୀମାନଙ୍କର ଏଇ ଅଳ୍ପ ଦିନର ନୁହଁ, ଯୁଗ ଯୁଗର। ଏମାନେ ହେଉଛନ୍ତି ଦଣ୍ଡକାରଣ୍ୟର ଋଷିଗଣ, ଯେଉଁମାନେ କି ନିଜ ତପସ୍ୟାର ଆୟୁଧରେ ତପସ୍ୟାକୁ ପାଥେୟ କରି ଆଜି ଗୋପୀ ବନିଛନ୍ତି। ଏମାନଙ୍କୁ ସାଧାରଣ ସ୍ତ୍ରୀ ଭାବିବାର ଭୁଲ ଆପଣମାନେ କେବେ ବି କରନ୍ତୁ ନାହିଁ। ରାସଲୀଳାକୁ କେବେ ବି କାମଜନ୍ୟ ଲୀଳା ଭାବି ପାପର ଭାଗିଦାର ହୁଅନ୍ତୁ ନାହିଁ। ଏ ରାସଲୀଳାକୁ ଯିଏ ବି କାମଜନିତ ଭାବ ବୋଲି ଭାବିଛି ତାର ପତନ ହେଇଛି। ତେଣୁ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଭଲ ଭାବେ ଟିକେ ବୁଝନ୍ତୁ ରାସଲୀଳା କ'ଣ, ତାପରେ ଯାଇ ଆପଣ ରାସଲୀଳା ଉପରେ କିଛି କହିବେ। ଧ୍ୟାନପୂର୍ବକ ନିଷ୍ଠାପୂର୍ବକ ଶୁଣନ୍ତୁ। ଠାକୁରଙ୍କ ସହ ଏ ରାସ ବିହାର ବା ରାସଲୀଳାରେ ସାମିଲ ହୋଇଥିବା ଗୋପୀମାନଙ୍କର ବୟସ ଆପଣ ଜାଣିଲେ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ହେବେ। ସବୁ ବର୍ଗର ଗୋପୀମାନେ ଅଛନ୍ତି। ଆଜ୍ଞା 6 ବର୍ଷର ଗୋପୀଟିଏ ଅଛି, 120 ବର୍ଷର ଗୋପୀ ଆମାଟିଏ ମଧ୍ୟ ଅଛି। ଏହି ବୟସର ସମସ୍ତ ଗୋପୀ ଏହି ରାସରେ ସାମିଲ ହୋଇଥିଲେ। ପ୍ରଭୁ 6 ବର୍ଷର ଝିଅ ସହିତ ଯେମିତି ପ୍ରେମରେ ନୃତ୍ୟ କରୁଥିଲେ, ପାକୁଆ ପାଟି 120 ବର୍ଷର ଗୋପୀଆମା ସହିତ ମଧ୍ୟ ଠିକ୍ ସେମିତି ନାଚ କରୁଥିଲେ ପ୍ରେମରେ। ସବୁ ଗୋପୀମାନେ ମଧ୍ୟ ସମାନ ପ୍ରେମାତୁର ଥିଲେ। ଏହା ସାମାନ୍ୟ ନୁହଁ। ସମସ୍ତ ଗୋପୀ ଘରେ କାର୍ଯ୍ୟବ୍ୟସ୍ତ ଅଛନ୍ତି। ଶରତ ପୂର୍ଣ୍ଣିମା ରାତ୍ରିରେ ଚନ୍ଦ୍ରମା ଉଦୟ ହେଲା ପରେ ଜଙ୍ଗଲକୁ ଯାଇ କଦମ୍ବ ମୂଳରେ ବସି ନିଜ ବେଣୁକୁ ଅଧରରେ ଧରି ଯେମିତି ବଂଶୀ ବଜାଇଛନ୍ତି କୃଷ୍ଣଚନ୍ଦ୍ର। ବେଣୁର ବିରହ ସ୍ୱର ବିଚଳିତ କରିଛି ଗୋପୀମାନଙ୍କୁ। ଅଧା କାମରୁ ଦୌଡ଼ିବାକୁ ଆରମ୍ଭ କରିଛନ୍ତି ଗୋପୀଗଣ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣଙ୍କୁ ଭେଟିବାକୁ। ବଂଶୀ ବାଦନର ସ୍ୱର ତ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ କେବଳ ଯେ ଏ ଗୋପୀମାନଙ୍କ କାନରେ ବାଜିଥିବ ସେମିତି ନୁହଁ, ବୃନ୍ଦାବନର ସମସ୍ତ ଆବାଳ ବୃଦ୍ଧ ବନିତାଙ୍କ କାନରେ ବାଜିଥିବ। ହେଲେ କେବଳ ଗୋପୀମାନେ ହିଁ ଶୁଣିପାରୁଥାନ୍ତି ଏ ବେଣୁର ଆକୁଳ ନିବେଦନକୁ। ଏ ଗୋପୀମାନେ ହିଁ ଜାଣିପାରୁଛନ୍ତି ପ୍ରଭୁଙ୍କର ବିରହ ବେଦନାକୁ। ଅନ୍ୟମାନେ ସମସ୍ତଙ୍କ ପାଇଁ ଏ ସ୍ୱର ନର୍ମାଲ ଥିଲା, କିନ୍ତୁ ଏ ଗୋପୀମାନଙ୍କର ହୃଦୟକୁ ବାରମ୍ବାର ଆଘାତ କରୁଥିବା, ଆକର୍ଷିତ କରୁଥିବା ବିରହର ସ୍ୱର ଥିଲା ଏ ବେଣୁର। କେବଳ ସେମାନଙ୍କୁ ବିରହ ସ୍ୱର ଶୁଭୁଥିଲା, କେବଳ ସେମାନଙ୍କୁ ଗୋପୀମାନଙ୍କୁ ଆମନ୍ତ୍ରଣ ଶୁଭୁଥିଲା। ଅନ୍ୟମାନଙ୍କୁ ଗୋପୀ ଏଇଟା ବେଣୁର ସ୍ୱର ସାଧାରଣ ଲାଗୁଥିଲା। ଯେଉଁମାନେ କୃଷ୍ଣ ପ୍ରେମରେ ଉନ୍ମତ୍ତ ଥିଲେ ସେଇମାନଙ୍କୁ କେବଳ ଏକ ଆମନ୍ତ୍ରଣ ଥିଲା, ଅର୍ଥାତ୍ ଗୋପୀମାନଙ୍କୁ। ଏମିତି ନୁହେଁ ତ ଗୋପୀମାନେ ସଜେଇ ହୋଇ ରଙ୍ଗେଇ ହୋଇ ଦୌଡ଼ିଥିଲେ ଏ ପ୍ରଭୁଙ୍କ ପାଖକୁ, ସେମିତି ନୁହଁ। ଯିଏ ଯେମିତି ଅବସ୍ଥାରେ ଥିଲେ, ବାହ୍ୟ ଯେମିତି ବେଣୁର ସ୍ୱର ବାଜିଛି ସେମିତି ବାହ୍ୟ ଜ୍ଞାନ ହରାଇ ଦେଇଛନ୍ତି ସମସ୍ତେ। ସେଇ ଅବସ୍ଥାରେ ଦୌଡ଼ିଛନ୍ତି। କେହି ଗାଧୋଇ ଶାଢ଼ୀ ବଦଳୁଥିଲା, ଶାଢ଼ୀ ଠିକ୍ସେ ପିନ୍ଧା ସରିନି, ସେଇ ଅସ୍ତବ୍ୟସ୍ତ ଶାଢ଼ୀ ସହ ଦୌଡ଼ି ଦୌଡ଼ି ଆସି ଭଗବାନଙ୍କ ପାଖରେ ଉପସ୍ଥିତ ହୋଇଛି। କେହି ଚୁଟି କୁଣ୍ଡାଉଥିଲା, ଅଧା କୁଣ୍ଡା ସରିଛି, ଅଧା ଚୁଟି କୁଣ୍ଡେଇବା ବାକି ଅଛି। ଯେତେବେଳେ ବେଣୁର ସ୍ୱର ବାଜିଛି, ଯେଉଁ ଯାଏଁ କୁଣ୍ଡା ଯାଇଥିଲା ଚୁଟି ସେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ କୁଣ୍ଡା ଯାଇଛି, ଅବଶିଷ୍ଟ କୁଣ୍ଡା ଯାଇନାହିଁ। ବାହ୍ୟ ଜ୍ଞାନ ହରାଇ ଆସି ପହଞ୍ଚନ୍ତି ପ୍ରଭୁଙ୍କ ପାଖରେ। କେହି ଆଖିରେ କାଜଲ ଲଗାଉଛି, ଗୋଟିଏ ଆଖିରେ କାଜଲ ଲାଗିଛି, ଅନ୍ୟ ଆଖିରେ ନାହିଁ, ଦୌଡ଼ୁଛି। କିଏ ଲିପଷ୍ଟିକ୍ ଲଗାଉଛି, ଯେତେବେଳେ ବେଣୁର ସ୍ୱର ବାଜିଛି ଲିପଷ୍ଟିକ୍ କେଉଁଠି ଲଗାଇବା ମାଲୁମ ନାହିଁ, ମୁହଁରେ ଲିପଷ୍ଟିକ୍ ଘଷି ଦୌଡ଼ିବା ଆରମ୍ଭ କରିଛି। ସେଇ ଏମିତି ଗୋପୀମାନଙ୍କର ଶୃଙ୍ଗାର ଯିଏ ଯେମିତି କରୁଥିଲେ, କିଏ ଶୃଙ୍ଗାର ଅଧାରୁ ଛାଡ଼ି ପଳାଇଛି। ବେଣୁସ୍ୱର ବାଜିଲା, ବାହ୍ୟଜ୍ଞାନ ହରାଇ ଆଖିରେ ଲଗାଉଥିବା ଜିନିଷକୁ ମଧ୍ୟ ଗୋପୀମାନେ ମୁହଁରେ ବୋଳିବାକୁ ପଛେଇ ନାହାନ୍ତି। କୃଷ୍ଣ ଦୌଡ଼ିଛନ୍ତି ସମସ୍ତେ କୃଷ୍ଣଙ୍କ ପାଖକୁ। କହିବାର ତାତ୍ପର୍ଯ୍ୟ ଗୋପୀମାନେ ଭଲ ରକମ ଜାଣନ୍ତି
कृष्ण श्रृंगार देखती नहीं, कृष्ण सुंदरता देखती नहीं, कृष्ण केवल भक्तर भाव को देखती। सौंदर्य पछरे गोड़ांतिनी प्रभु, कृष्ण देखती लोकर सौंदर्य को, कृष्ण देखती हृदय को, कृष्ण स्वभाव देखती। कृष्ण यदि सौंदर्यप्रिय होता तेबे पूतनार रूप में कौन मोहित हो न था। कहीं आखि बंद करदे प्रभु जेमिति अवस्था थिले सेमिति अवस्था आसी आज सबु गोपी माने पहुँची जाइछंती प्रभुंक पाखरे। लक्ष लक्ष गोपी आसी पहुँची जाइछंती। प्रभु तो आखि बुझी वेणु वादन करुछंती। जेमती प्रभु आखि खोली देइछंती, प्रभु देखुछंती जुआड़े आखि पाउची सियाड़े गोपी आउ गोपी। प्रभु मोर अनै रहिछंती गोपी मानकू। गोपीमय वन अस्तव्यस्त गोपींकर अवस्था। ठाकुर बहुत खुशी होई बोलले, स्वागतम भो महाभागे प्रियंकी करमा शिव ब्रजस्याना भयेम कस्ये वृथा मन कारणम। सब गोपी माने ठिया होती। भगवान कहते स्वागतम स्वागतम, आपण समस्त को स्वागत। वृथा गमन कारणम अर्थात आपण मानकर एठिके आसीबार अभिप्राय कौन प्रभु पचारिचंती। वृथा गमनम कारणम, एठिके आसीबार कारण कौन? आपण माने आसीबार अभिप्राय जानिपारे कि चिंता करंतु। काहाकू आमे निमंत्रण करिबा एवं से आसिला परे पचारिबा आपणकर आसीबार अभिप्राय कौन? एमती काम हटिया ठाकुर छड़ा आउ किए कहि परिबो? जहाँ पाई गोपी माने मरिबा को प्रस्तुत, तांकू डाकी कथा देई ये प्रश्न पचारिबार अभिप्राय कौन? केते दुखदायी होइतिबो गोपी मानक पई आपण माने अनुभव करि पारुथिबे। गोपी माने भावुचंती जहाँक पाई आमे लज्जा शरम छाड़िलु, घर द्वार छाड़िलु, पतिपुत्र छाड़िलु, फेरिला परे सेमाने हमको ग्रहण करिवे कि ग्रहण करिवेनी जଣା नहीं। एठू गला परे हमर अवस्था कौन हबो आमे चिंता न करी जहाँ को निमंत्रण रक्षा करी आसीचु से हमको प्रश्न करुचंती आसीबार अभिप्राय कौन? आपण जानी नथिए भगवान कर ये जो लीला हेबाकू जाउछि यह जोगमाया उपाश्रित लीला। जिते गोपी माने आसीथिले कुहा जाए प्राय 4 मास पर्यंत ए रासलीला रे सामिल थिले। जदि यह सत्य तेबे सेमानक घरे कौन एमानकू केही खोजु नथिले? कुहा जाए जोगमाया निजे विभिन्न गोपी मानकर रूप धरी गोपरे विचरण करुथिले ए 4 मास समय। तेणु केही ए गोपी मानक खोजु नथिले, कारण सेमानकू लागुथिला आम माँ बा आम स्त्री आम घरे अछंती। अनेक लोक मध्य प्रश्न करती ए रास विहार लीला कौन आवश्यक थिला? भगवान एक जानती जे कलिजुग आसीबो। ए कलिजुग रे निश्चित भाव में प्रश्नवाची सृष्टि हम मोरे लीला, ये रसमय लीला। तेणु दर्शक बंधु चलतु जानिबा ए लीलार ए रासलीलार कौन आवश्यकता थिला। ये गोपीगण हेउचंती दंडकारण्यर महान ऋषिगण। जेतेबेले भगवान राम रावण को मारी अयोध्या फेरुथिले सेतेबेले हनुमान कहिले जे दंडकारण्यर असंख्य मुनिगण आपणकर दर्शन अपेक्षार अछंती। प्रभु राम कहिले देख हनुमान 14 वर्ष वनरे थिली, आज फेरिबार दिन, आज वनवासर अंतिम दिन। आज सूर्यास्त पूर्वर जदि मु अयोध्या न पहुँची ना तेबे निश्चित भाव में मो भरत प्राणत्याग करिवो।
ସେ ବଚନବଦ୍ଧ ଅଛି ଏବଂ କହିଛି ଭାଇ ଆପଣ 14 ବର୍ଷ ବନବାସ ଯାଉଛନ୍ତି ତ ଯାଆନ୍ତୁ, ଦିନ ଗଣୁଥିବି, ଯେଉଁଦିନ ସରିବ ସେଦିନ ସୂର୍ଯ୍ୟାସ୍ତ ପୂର୍ବରୁ ଆପଣ ଯଦି ଆସି ଏ ଅଯୋଧ୍ୟାରେ ନ ପହଞ୍ଚିଲେ ଭାଇ, ତାହେଲେ ମୋ ମୃତ୍ୟୁ ନିଶ୍ଚିତ, ମୁଁ ଆତ୍ମହତ୍ୟା କରିବି। ତେଣୁ ହନୁମାନଜୀ ଆପଣ ଏ ସନ୍ତମାନଙ୍କୁ ନିବେଦନ କରନ୍ତୁ ଯେମାନେ ବ୍ରଜଧାମକୁ ଏମିତି ସ୍ମରଣ କରନ୍ତୁ ଯେମିତିକି ଏମାନ ଜନ୍ମ ବ୍ରଜରେ ହିଁ ହେବ। ବ୍ରଜରେ ସେମାନେ ଯେତେବେଳେ ଜନ୍ମିବେ ସେତେବେଳେ ମୁଁ ସେଠାରେ ଜନ୍ମ ହେବି। ମୋ କରୁଣାରୁ ଏହା ଅବଶ୍ୟ ସମ୍ଭବ ହେବ। ଏବେ ସେମାନେ କେବଳ ମୋର ଦର୍ଶନ ପାଇବେ। ଏବେ ମୁଁ ଗଲେ କ'ଣ ହେବ? ଖାଲି ସେମାନେ ମୋର ଦର୍ଶନ ପାଇବେ, ଦୂରରୁ ଦେଖି ପ୍ରଣାମ କରିବେ, କିନ୍ତୁ ସେତେବେଳେ ମୁଁ ସେମାନଙ୍କ ସହିତ ସଖ୍ୟ ଭାବରେ ନିବିଡ଼ତର ଭାବରେ ସେମାନଙ୍କ ସହିତ ଆମୋଦ କରିପାରିବି। ଏମାନେ କେବଳ ମୋତେ ଏବେ ଦେଖିପାରିବେ, ପ୍ରଣାମ କରିପାରିବେ। ସେତେବେଳେ ଏମାନେ କାନ୍ଧରେ ହାତ ପକାଇ ମୁଁ ସେମାନଙ୍କ ସହ ରାସ ବିହାର କରିବି। ଏ ହନୁମାନ ଏ ଆଶ୍ୱାସନା ଦେଇଦିଅ ମୋ ତରଫରୁ ସେ ଋଷିମାନଙ୍କୁ। ଏ ରାସ ବିହାର ହେଉଛି ବର୍ଷ ବର୍ଷ ତପସ୍ୟାର ଫଳ ଏବଂ ପ୍ରତୀକ୍ଷାର ଫଳ। ସେଇମାନଙ୍କୁ ପ୍ରଭୁ ପଚାରୁଛନ୍ତି ଆସିବାର କାରଣ କ'ଣ। ଆଉ ଗୋଟେ ସୁନ୍ଦର କଥା ମଧ୍ୟ ମୁଁ ଆଜି ଆପଣମାନଙ୍କୁ କହିଦେବାକୁ ଚାହେଁ। ହନୁମାନ ଯାଇଛନ୍ତି ଏ ଦଣ୍ଡକାରଣ୍ୟ ଋଷିମାନଙ୍କ ପାଖକୁ ପ୍ରଭୁଙ୍କର ସନ୍ଦେଶ ନେଇ ଯେ ଆଜି ପ୍ରଭୁ ଆପଣଙ୍କ ପାଖକୁ ଆସିପାରୁନାହାନ୍ତି, କାରଣ ଯଦି ଅଯୋଧ୍ୟା ନ ଫେରିବେ ତାହେଲେ ତାଙ୍କର ଭାଇ ଭରତ ଆତ୍ମହତ୍ୟା କରିବେ। ପ୍ରଭୁ କହିଛନ୍ତି ଆପଣମାନେ ମନଉଣା କରନ୍ତୁ ନାହିଁ। ପ୍ରଭୁ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଦ୍ୱାପର ଯୁଗରେ ଆପଣମାନଙ୍କ ସହ ରାସ କରିବେ। ଏବେ ଆସିଲେ ଖାଲି ଦେଖିବେ, ସେତେବେଳେ ଆପଣଙ୍କ ସହିତ ପ୍ରଭୁ ଆପଣ ବେକରେ ହାତ ପକାଇ ନୃତ୍ୟ କରିବେ, ରାସ କରିବେ। ଏ କଥା ଶୁଣିଲା ପରେ ଋଷିମାନେ କହିଛନ୍ତି ଏ ହନୁମାନଜୀ ପ୍ରଭୁ ଆମକୁ ଭଣ୍ଡାଇ ଦେବେନି ତ? ସେଠି ହନୁମାନ ଗୋଟେ ସୁନ୍ଦର କଥା କହିଛନ୍ତି ଯେ ମୋ ପ୍ରଭୁ ମିଛୁଆ ନୁହନ୍ତି, ଭଣ୍ଡୁଆ ନୁହନ୍ତି। ପ୍ରଭୁ ରାମାବତାରରେ ପ୍ରଭୁ କେବେ କାହାକୁ ମିଛ କହିନାହାନ୍ତି। ତେଣୁ ମୋ ପ୍ରଭୁ କେବେ ମିଛ କହିପାରିବେ ନାହିଁ। ଯଦି ଆପଣମାନଙ୍କର ବିଶ୍ୱାସ ନ ହେଉଛି ତାହେଲେ ମୁଁ ସେ ଦାୟିତ୍ୱ ନେଉଛି। ମୁଁ ଦାୟିତ୍ୱ ନେଉଛି ପ୍ରଭୁଙ୍କୁ ଆପଣଙ୍କ ପାଖରେ ପହଞ୍ଚାଇବା ପାଇଁ। ମୁଁ ବନ୍ଧା ପଡ଼ିଲି ଆପଣଙ୍କ ପାଖରେ, ମୋ ପ୍ରଭୁଙ୍କ କଥାରେ ମୁଁ ଆପଣମାନଙ୍କ ପାଖରେ ଆଜି ବନ୍ଧା ପଡ଼ୁଛି। ଯେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ପ୍ରଭୁଙ୍କୁ ମୁଁ ଆପଣମାନଙ୍କ ସହିତ ନ ମିଶାଇଛି ସେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମୋର ଶାନ୍ତି ନାହିଁ। ଏବଂ ଏହାପରେ ଗୋଟେ ସୁନ୍ଦର ଲୀଳା ହୋଇଛି। ପ୍ରଭୁ ଯୁଦ୍ଧ ବିଜୟୀ ସରିଲା ପରେ ସମସ୍ତଙ୍କୁ ବହୁତ କିଛି ଦାନ କରିଛନ୍ତି। ଯାହାକୁ ଯାହା ପାଇଛନ୍ତି ପ୍ରଭୁ ଦାନ କରିଛନ୍ତି। କ'ଣ ସମସ୍ତଙ୍କୁ ଖୁସି କରିବା ପାଇଁ ଉପହାର ମାନ ଦେଇଛନ୍ତି। ଭାବୁଛନ୍ତି ଯେ ସମସ୍ତଙ୍କୁ ତ ମୁଁ କିଛି କିଛି ଉପହାର ଦେଲି, ସବୁଠାରୁ ଯେ ଅଧିକା କରିଥିଲା ସେ ହେଉଛି ମୋ ହନୁମାନ, ତାକୁ କି ଉପହାର ଦେବି? ପ୍ରଭୁ ଏମିତି ଭାବୁଛନ୍ତି। ଏହାପରେ ପଚାରିଛନ୍ତି କାହାକୁ? ଭରତଙ୍କୁ। ଭରତ କହିଛନ୍ତି ପ୍ରଭୁ ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ କ'ଣ କହିବି? କ'ଣ ଦେଲେ ହନୁମାନଙ୍କୁ ଆପଣ ସନ୍ତୁଷ୍ଟ କରିପାରିବେ? ମୁଁ ଆପଣଙ୍କ ପାଦୁକାକୁ ରଖି ଆସ୍ଥାନରେ ରଖି ମୁଁ ପାଦୁକା କଥାରେ ହିଁ ରାଜ୍ୟ ଚଳାଉଥିଲି। ମୁଁ ଯେତେବେଳେ ଯାହା ପଚାରିଛି ମୋତେ ଆପଣଙ୍କ ପାଦୁକା ହିଁ ଉତ୍ତର ଦେଇଛି ସେତେବେଳେ। ତେଣୁ ପ୍ରଭୁ ଆପଣ ଆପଣଙ୍କ ପାଦୁକାକୁ ପଚାରନ୍ତୁ। ପ୍ରଭୁ ଯେତେବେଳେ ତାଙ୍କ ପାଦୁକାକୁ ପଚାରିଛନ୍ତି, ପାଦୁକା କହିଛି ପ୍ରଭୁ ହନୁମାନ ଗୋଟେ କଥା ବଚନ ଦେଇଛନ୍ତି କାହାକୁ? ଦଣ୍ଡକାରଣ୍ୟର ଋଷିମାନଙ୍କୁ। ଯଦି ଆପଣ ତାଙ୍କ ପାଖରେ ପହଞ୍ଚି ପୁଣି ଥରେ ଆଶ୍ୱାସନା ଦେବେ ଯେ ଆପଣ ଏ କର୍ତ୍ତବ୍ୟ ସମ୍ପାଦନ କରିବା ପାଇଁ ଯେ ଦଣ୍ଡକାରଣ୍ୟ ଋଷିମାନଙ୍କୁ ଦର୍ଶନ ଦେବେ ଦ୍ୱାପର ଯୁଗରେ, ସେ କଥା ସତ୍ୟ କରି ଦେଖାଇବେ, ତାହେଲେ ହୁଏତ ହନୁମାନଙ୍କ ପାଇଁ ତାହା ଉପଯୁକ୍ତ ଗିଫ୍ଟ ବା ତୋଫା ହୋଇପାରେ। ଏହାପରେ ପ୍ରଭୁ ରାମ ଯାଇଛନ୍ତି ହନୁମାନଙ୍କ ପାଖକୁ। ହନୁମାନ ବୁଝିନାହାନ୍ତି। ହନୁମାନ କହିଛନ୍ତି ପ୍ରଭୁ ମୁଁ ସେସବୁ ବୁଝିବାର ନାହିଁ। ମୁଁ ଗୋଟେ କାମ କରିବି, ମୁଁ ଦାୟିତ୍ୱ ନେଇଛି ସେ ଦଣ୍ଡକାରଣ୍ୟ ଋଷିମାନଙ୍କୁ ଆପଣଙ୍କ ପାଖରେ ପହଞ୍ଚାଇବା ପାଇଁ। ପ୍ରଭୁ ମୁଁ ଆପଣଙ୍କ ପାଖେ ପାଖେ ରହିବି, ଆପଣଙ୍କୁ ମନେ ପକାଇ ଦେବି ଏବଂ ମୁଁ ହିଁ ଗୋପୀମାନଙ୍କୁ
आकर्षित करी आपण पाखे आनी पहुँचेबी से दायित्व होची मोर। तेणु प्रभु मु द्वापर जुगरे आपणकर बंशी ही ठिया बंशी ही जीवी आपण मुरली मु हेबी। कहीं कहीं कहती जे अनेक जगह लिखा अच्छी भी महादेव होउचंती बंशी रूप थिले। जदि महादेव भी बंशी रूप थांती महादेव को अवतार तो यही हनुमान ना जहा भगवान कर बंशी होती किए हनुमान। एवं ये जो शरत पूर्णिमा राति रे भगवान जो बंशी वादन कले से बंशी माध्यम बंशी अर्थ किए हनुमान हनुमान को माध्यम एमती आकर्षण एमती भाव डाकिले कहा गोपी मान को जे गोपी मान रही पारे बाध्य आसी पहुँचले कौटी प्रभु पाखे। प्रभु आ गोपी मिलन करदे किए हनुमान जहाँ कथा देते हनुमान से कथा को रखिले। ये गोटे सुंदर कथा जहाँ गोपी माने प्रभु ये पचार कुआड़े आईच आसबार कारण कौन गोपी मान नीरव अत्यंत राग जर्जर हो लाजे जाइछंती एवं किसी न कहि पारी पादर आंगुठी को जो झील मैंने रागती कौन करती पादर आंगुठी गार टाणी आरंभ करती। गोपी मैंने से करिसंती। ठाकुर ए पवित्र नारी लक्षण गोपी मान को बुझाऊँच। शोक रे प्रभु पवित्र नारी लक्षण रे ये गोपी मान को बुझाऊँच जे कहते जे राम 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 केते बड़ अपराध तुम मैंने कल निज पति मान को छाड़ी परपुरुष डाकरारे चली आसिल निज पिला को छाड़ी चली आसिल सांसारिक ज्ञान तुम मान पाखे ना तुम भितर केतकर तो नाती नातुणी हो सारी से को छाड़ी ए बनरे मध्यरात्रि उपस्थित हो गल। गोपी मानक नीरव सब सहउचंती मने मने भावुचंती कही चल ठाकुर कहते पतिव्रता नारीर धर्म तुमको जना नहीं शुण मोठारू जड़े पतिव्रता नारीर स्वामी अग्निहोत्र सारी शोई पड़ी निज पत्नीर कोल शोते पत्नी पंखा करूथांती स्वामी को। यही समय पत्नी देखिचंती जे तार छोटिया पिलाटी अग्निकुंड आड़ को जाउछि। स्वामी शोइचंती कोल उठी पड़े स्वामी कर निद भांगीजीव। अतः स्त्री निष्पत्ति नहीं जे स्वामी को मु कष्ट दे पारिबिनी ताको निद्रा भांगी पारिबि नहीं। जदि मु उठिक न जीवी इे मो पिलाटी कौन हम अग्निकुंड पड़ी मरीज जलीजीव। पतिव्रता पत्नी स्वामी छाड़ी उठलानी निजर पतिव्रता धर्म पर एत तार भरोसा उठलानी एवं कही अग्निदेव प्रार्थना कला हे अग्निदेव जदि मु प्रकृत काय मन वाक्य मो पतिंकर एकनिष्ठ उपासक होइथिबी जदि पर पुरुष प्रति मोर सामान्यतम आकर्षण नथिबो तेबे तुमे ही मोर पुत्र को रक्षा कर। पचारे गोपी माने तापरे कौन है ठाकुर कहिले पुणी कौन होता पिलाटी अग्निकुंड पड़गला पतिंकर निद भांगिला उतारू उभय पति पत्नी दौड़ी दौड़ी गले देखिले जलुवा अग्निर अंगार सबू पद्मफूल परिणत हो जाइए। जो अंगार सबतक अंगार न हो पद्मफूल पलटि जाइए एवं से पद्म पाखुड़े बसी बालकटी खेलुची। यह हूँ पतिव्रता नारीर धर्म एवं पतिव्रता नारीर सामर्थ्य। आउ गोटे कथा शुण पतिव्रता नारी विषय रावण जितेबाला पूरा विश्व दिग्विजय प्राप्त करथिला देवता को मध्य हराई सारिथिला दिने रावण निज सभारे बसिथिला ओ जंग को हाथ में थापी थापी कहला मते लगुची ये त्रिभुवन जेपरी बलशाली बोधे मो भली बलशाली बोधे आउ केही नाहांती। सेतिक बेले रावण सभा को जड़े वयस्क व्यक्ति आसथिले से आसी कहले महाराज आपण निश्चित बलशाली मात्र मु आपण को प्रार्थना करुछि जीवन रे केबे अवध नगर को अवध नरेश रघु को केबे सामना करिवार धृष्टता करिवेनी केबे ताकर सामना करिवे नहीं। भगवान
जो वंशरे प्रकट होते से वंश जहाँ का नाम से होती रघु कह जाए रघुवंश रीति सदा चलियाई जान जाई पर वचन न जाई। से रघु को ना रघुवंश होती रावण को से वयस्क लोक जन कहते आपण जहाँ करुँच करतु निजक जिते सामर्थ्य मान भावुं भावतु हेले प्रभु केबे भी आपण अवधान रघुंकर सामना करेंगे ना। ये से कथा जिते रघु महाराज अयोध्या नरेश थे से व्यक्ति कहला आप दिग्विजय वीर हो सारी पारती मात्र केबे भी अयोध्या राजा रघुंक सामना को जीवेनी। रावण कहले आपण कौन मते चेतावनी दौरान जदि चेतावनी दौरान तेबे मु अवश्य रघुक सामना को जीवी। से वृद्ध व्यक्ति जनक हाथ जोड़ी कहले प्रभु मु आपण को प्रणाम करी कहूची केबे भी जातु नहीं से बहुत बलशाली। या परे इंद्र कहले मु इंद्र या परे के रावण कहते मु इंद्र कुबेर समस्त हराई सारी ये रघु तांको आगे कौन व्यक्ति कहला जदि जीवे विद्यार्थी हो जातु गर्व गारिमा नहीं केबे भी जातु रघुक पाखक गले सर्वनाश हम। जहा हो आपण को मु प्रार्थना करुछि थरुटे आपण विद्यार्थी बनिकी राजा रघुक पाखक जातु एवं देखंतु रघुकर सामर्थ्य केते अछि। तापर जदि आपण को लागिबो जे आपण ताक सह युद्ध करि परिबे तेबे युद्ध करिवे नतुबा नहीं। रावण कौन करछि ए वृद्ध व्यक्ति द्वारा प्रेरित होई विद्यार्थी बनी रघु महाराज पाखक जाइछि। रघु महाराज सरजू नदी कूल बसी संध्या करुथांती रावण जाई पहुँची जाइछि। संध्यारे आकर्षण करी जल पछकू फिंगा जाए पछपटकू फिंगा जाए। ये आगमर्षण जल जदि वृक्ष उपर पड़े ये आगमर्षण जल जदि वृक्ष उपर पड़ला से वृक्ष सुखी जाए। रघु महाराज जो आगमर्षण करुले आखि बंद कर देखिले जे दक्षिण भारत एक जगार कौन है ना गोटे गोमाता शोची गोटे सिंह ये गोमाता को आक्रमण करने को जाऊँगी। गोमातार मुनिब ब्राह्मण जड़े से किंकर्तव्य विमूढ़ हो त्राहिमाम कही चित्कार करुच्ची। सिंह किछि न शुणी आक्रमण करने को उद्यत होता अंतर्मने देखिपार्थ किए राजा रघु महाराज यह देखि सिंह को मारिया चिंतन करी ये आगमर्षण जल को अयोध्या बसी अयोध्या सरजू नदी कूल बसती से फोपाड़ी देले। दक्षिण से ब्राह्मण गोशाला सिंहटी बद्ध होगला। ये थिले महाराज रघु ये थिला तांकर सामर्थ्य। रावण ये दृश्य देखि दौड़ी दौड़ी जाई प्रणाम करी पचारला प्रभु आपण एकर ये आगमर्षण जल कहार ना कहार मृत्यु है मुझे जानीपारी हेले कहार बद्ध है मुझे जानीपारि ना। रघु महाराज संपूर्ण कथा कहले जे दक्षिण भारत एक सिंह मला। रावण आश्चर्य हो पचारला आपण तपबल एते जे आपण एठी बसी मध्य दक्षिण भारत एक सिंह को मारिदे पारुचंती। रावण भाविला से वृद्ध जनक मते ठीक कहूला जदि महाराज रघुक सह युद्ध करे से यही बसी मु थी लंकार मते मारिदे पारे। तेणु रघुक सह युद्ध नुह तांकठारु किछि शिखिबा दरकार। रावण रघुक ठारु विद्या शिखिबा को लागिला। दिने रावण रघुराजा को पछरे पड़गला जे प्रभु आपण मोर गुरु तेणु मो लंकार थरे आपण पाद पड़ू आपण को पाद पड़ू थरटी आपण लंका चलतु। रघु महाराज गोटे कुश उठेले। कुश उठे कौन कले सरजू कूल बसी नक्शा बनैबा को लगिले। यह एक नक्शा थिला नक्शाटे बनैले। एबे रावण को रघु महाराज देखाइले यह तुमर घर नुहे यह मंदोदरी रहे ये मंदोरी रहे एठी कुंभकर्ण रहे शुए एठी
ଏଇ ଦିଗରେ ଅକ୍ଷୟ କୁମାର ଶୁଏ ଇତ୍ୟାଦି ଇତ୍ୟାଦି। ରାବଣ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ। ସେ ବସି ବସି ରଘୁ ମହାରାଜଙ୍କୁ ପ୍ରଶ୍ନ କରୁଛି ରାବଣ ଯେ ମୋ ଭବନର ଯଥାର୍ଥ ବର୍ଣ୍ଣନା ଆପଣ କରିପାରୁଛନ୍ତି, ଅର୍ଥାତ୍ ଆପଣ କେମିତି ଜାଣିଲେ? ଆପଣ କ'ଣ ଆଗରୁ କେବେ ଲଙ୍କା ଯାଇଛନ୍ତି? ରଘୁ ମହାରାଜ କହିଲେ ନା, ମୁଁ କେବେ ଯାଇନି, ହେଲେ ମୋତେ ସବୁ ଜଣା। ହେଇ ଦେଖ ରାବଣ, ଏହା ହେଉଛି ତୁମର ମୁଖ୍ୟ ଦ୍ୱାର। ଏଇଠାରେ ଲଙ୍କିନୀ ନାମକ ଏକ ରାକ୍ଷସୀ ପ୍ରହରା ଦେଇଛି। ଅଯୋଧ୍ୟାରେ ବସି ରଘୁ ମହାରାଜ ସବୁ ଦେଖାଇଦେଲେ ରାବଣକୁ। ରାବଣ କହିଲା ପ୍ରଭୁ ଟିକେ ଚାଲନ୍ତୁ ମୋ ଲଙ୍କାକୁ, ବହୁତ ଜିଦ୍ କରିଛି ରାବଣ। ଏହି ସମୟରେ ରଘୁ ମହାରାଜ କ'ଣ କରିଛନ୍ତି, ଅନ୍ୟମନସ୍କ ଥିଲେ, ହାତ ନକ୍ସାର ଏକ କୋଣରେ ପଡ଼ିଗଲା। ରଘୁ ମହାରାଜ କହି ଉଠିଲେ ରାମ ରାମ ରାମ, ଏ କ'ଣ ହେଇଗଲା? ରାବଣ କହିଲା ପ୍ରଭୁ କ'ଣ ହେଲା? ରଘୁ ମହାରାଜ କହିଲେ ମୋର ହାତ ଲଙ୍କାର ଏ ନକ୍ସାରେ ପଡ଼ିଗଲା। ରାବଣ ପଚରା ନକ୍ସା ଭାଙ୍ଗିଲା ତ କ'ଣ ହେଇଗଲା ଏଠୁ? ଏତେ ସାଧାରଣ ନକ୍ସାଟେ। ରଘୁ ମହାରାଜ କହିଲେ ଏହାଦ୍ୱାରା ଲଙ୍କାର ଅନେକ ଅଂଶ ସମୁଦ୍ରରେ ବୁଡ଼ିଗଲା। ରାବଣ ଦୌଡ଼ି ଦୌଡ଼ି ଗଲା, ଦେଖିଲା ପ୍ରକୃତରେ କିଛି ଅଂଶ ଲଙ୍କାର ସମୁଦ୍ରରେ ବୁଡ଼ି ଯାଇଛି। ରାବଣ ଭାବିଲା ଏ ରଘୁ ତ ସାଧାରଣ ନୁହେଁ, ୟାଙ୍କ ସହ କି ଯୁଦ୍ଧ କରିବି, ଏଠି ବସି ବସି ମୋତେ ମାରିଦେବେ। ତାପରେ ରାବଣ ଜଣେ ସନ୍ତଙ୍କ ପାଖକୁ ଗଲେ, ପଚାରିଲେ ଏ ଯେଉଁ ରଘୁ ମହାରାଜଙ୍କର ଏତେ ଶକ୍ତି, ତାର କାରଣ କ'ଣ? ଏତେ ଶକ୍ତିମାନ ସେ କାହିଁକି ହେଇଛନ୍ତି? ସନ୍ତ କହିଲେ ରଘୁ ମହାରାଜ ନିଜେ ତ ଜଣେ ଦେବଜ୍ଞ, ଦାନୀ, ସତ୍ୟନିଷ୍ଠ, ଗୁରୁଭକ୍ତ, ତତ୍ସହିତ ତାଙ୍କର ପତ୍ନୀ ଆହୁରି ସତ୍ୟନିଷ୍ଠ ତଥା ପବିତ୍ରତା। ଧର୍ମ ଠିକ୍ ଭାବେ ପତିବ୍ରତା ଧର୍ମକୁ ସେ ଠିକ୍ ଭାବରେ ପାଳନ କରନ୍ତି। ପତ୍ନୀଙ୍କର ପତିବ୍ରତା ଧର୍ମ ପାଇଁ ରଘୁ ମହାରାଜ ବହୁତ ବଳଶାଳୀ। ଯଦି ତାଙ୍କ ପତ୍ନୀଙ୍କର ପତିବ୍ରତା ଧର୍ମ ନଷ୍ଟ ହୁଏ ତେବେ ରଘୁଙ୍କୁ ମାରିବା ସମ୍ଭବ। ରାବଣ ଭାବିଲା ଆମେ ତ ରାକ୍ଷସ, ରୂପ ବଦଳାଇବାରେ ମାହିର, ତେଣୁ ରଘୁଙ୍କର ପତ୍ନୀଙ୍କ ସାମ୍ନାରେ ରଘୁଙ୍କ ବେଶ ଧରି ଉପସ୍ଥିତ ହୋଇଯାଇ ତାଙ୍କୁ ଭ୍ରମିତ କରାଇ ତାଙ୍କର ପତିବ୍ରତା ଧର୍ମ ନଷ୍ଟ କରିବା କେତେ ବାଟ? ରଘୁ କୌଣସି ଏକ କାର୍ଯ୍ୟରେ ବାହାରକୁ ଯାଇଛନ୍ତି। ରାବଣ ରଘୁଙ୍କ ବେଶ ଧାରଣ କରି ରଘୁଙ୍କ ସ୍ତ୍ରୀ ପାଖରେ ଯାଇ ପହଞ୍ଚି ଯାଇଛି। ଯେମିତି ରଘୁଙ୍କ ପତ୍ନୀ ଦେଖିଛନ୍ତି ଛଦ୍ମବେଶୀ ରାବଣକୁ, ନିଜ ପତିବ୍ରତା ଧର୍ମ ବଳରେ ସେ ଜାଣିପାରିଛନ୍ତି ଯେ ଏ ଜଣେ ବହୁରୂପୀ, ହେଲେ ମୋ ସ୍ୱାମୀ ନୁହେଁ। ତୁରନ୍ତ ସୈନ୍ୟକୁ ଡକାଇ ରାବଣକୁ ବନ୍ଦୀ ବନାଇ ଦିଆଯାଇଛି। ରଘୁ ମହାରାଜ ଆସି ପହଞ୍ଚି ଯାଇଛନ୍ତି। ଯେତେବେଳେ ଜାଣିଛନ୍ତି ଯେ ନିଜ ଶିଷ୍ୟ ରାବଣର ଏ କରାମତି, ରଘୁ ମହାରାଜ ନିଜ ଧନୁ ଧରି କହିଲେ ରାବଣକୁ ମୋ ସାମ୍ନାକୁ ଆଣ, ମୁଁ ତାକୁ ମାରିଦିଏ। ତୀର ଚଢ଼ାଇଥିଲେ ମାରିବାକୁ କିଏ? ରଘୁ ମହାରାଜ। ବ୍ରହ୍ମା ଆସି ପ୍ରକଟ ହୋଇ କହିଲେ ପ୍ରଭୁ ଠାକୁରଜୀଙ୍କ ଲୀଳାରେ ଆପଣ ବାଧା ସୃଷ୍ଟି କରନ୍ତୁ ନାହିଁ। ଭଗବାନ ଆପଣ ତ ଆପଣ ଓ ଆପଣଙ୍କ ପତ୍ନୀଙ୍କର ଭକ୍ତିରେ ପ୍ରୀତ ଅଛନ୍ତି ଏବଂ ଆପଣଙ୍କ ବଂଶରେ ପ୍ରକଟ ହେବ ବୋଲି ପ୍ରଭୁ କଥା ଦେଇଛନ୍ତି। ପ୍ରଭୁ କହିଛନ୍ତି ଆପଣ ରାବଣକୁ ମାରନ୍ତୁ ନାହିଁ, ପ୍ରଭୁ ୟାକୁ ମାରିବେ ନିଜେ। ପ୍ରଭୁ ରାମ ପ୍ରଭୁ କହିଛନ୍ତି ଯେଉଁ ବାଣରେ ଆପଣ ରାବଣକୁ ମାରିବାକୁ ଯାଉଥିଲେ ସେ ବାଣଟି ମୋତେ ଦେଇଦିଅନ୍ତୁ, ଏ ବାଣ ମୋ ପାଖରେ ସୁରକ୍ଷିତ ଥାଉ। ପ୍ରଭୁ ପ୍ରକଟ ହେଲେ, ସମୟ ହେଲେ ପ୍ରଭୁ ଏହି ବାଣ ସାହାଯ୍ୟରେ ରାବଣକୁ ମାରିବେ। ବ୍ରହ୍ମା ସେଇ ବାଣକୁ ନେଇ ରଖିଲେ। ଆପଣ ଆଗକୁ ଲମ୍ବା କଥା ରହିଛି। ରାମ ଯେତେବେଳେ ରାବଣକୁ ଖୁବ୍ ବାଣ ମାରିଲେ ତାପରେ ମଧ୍ୟ ରାବଣ ମଲା ନାହିଁ। ଏହାପରେ ବିଭୀଷଣ କହିଲା ପୂର୍ବରୁ ଯେତେବେଳେ ରଘୁ ମହାରାଜ ରାବଣକୁ ମାରିବା ପାଇଁ ସରସନ୍ଧାନ କରିଥିଲେ ସେ ବାଣକୁ ନେଇଯାଇଥିଲେ ବ୍ରହ୍ମା, ଏବଂ ସେହି ବ୍ରହ୍ମାଙ୍କ ପାଖରେ ଥିବା ରଘୁଙ୍କ ବାଣରେ ହିଁ ରାବଣ ମରିବ। ତେଣୁ ରାବଣ ମରିବ। ତେଣୁ ରାବଣ ଏକଥା ଜାଣି ତପସ୍ୟା କରି ବ୍ରହ୍ମାଙ୍କୁ ସନ୍ତୋଷ କରାଇ ସେ ବାଣଟିକି ନେଇ ଆସିଛି। ରାବଣ ବାଣଟିକି ହାସଲ କରିସାରିଛି। ବ୍ରହ୍ମାଙ୍କ ଠାରୁ ଏ କଥା ଜାଣିଛି ରାବଣ ଯେ ମୋତେ ଯିଏ ମାରିବେ ଏଇ ବ୍ରହ୍ମାଙ୍କ ପାଖରେ ଥିବା ବାଣ କାରଣରୁ, ସେ ବାଣକୁ ରାବଣ ହାସଲ କରିସାରିଛି। ରାବଣ କହିଲା ପ୍ରଭୁଙ୍କୁ, କ'ଣ କହିଥିଲା ଯେ ଆପଣଙ୍କୁ ଯେଉଁ ବାଣ ବ୍ରହ୍ମାଙ୍କୁ କହିଛି, ଯେଉଁ ବାଣ ରଘୁ ମହାରାଜ ଦେଇଥିଲେ ସେ ବାଣରେ ମୋର ଜୀବନ ଯିବ, ସେ ବାଣ ଆପଣ ମୋତେ ଦିଅନ୍ତୁ। ନ ଚାହିଁଲେ ବି ତପସ୍ୟାର ବରଷ ପୂର୍ବ ସେ ବାଣକୁ ପ୍ରଦାନ କରିଛନ୍ତି କିଏ? ବ୍ରହ୍ମା ରାବଣକୁ।
ରାବଣ ସେ ବାଣକୁ ନିଜର ଏକ ପ୍ରିୟ ସ୍ଥାନରେ ଲୁଚାଇ ରଖିଥିଲା, ମାତ୍ର ଏହା କାହାକୁ ଜଣା ନଥିଲା। ରାବଣ ଏ ବାଣ କେଉଁଠି ଲୁଚାଇଥିଲା ବିଭୀଷଣ କହିଲେ, ସେ ବାଣ ବିଷୟରେ ବିଭୀଷଣ ସନ୍ଧାନ ଦେଇଛନ୍ତି ଯେ ବିଭୀଷଣ କହିଲେ ରାବଣର ସେ ବାଣକୁ ଯଦି ଆପଣ ହାସଲ କରି ସେଥିରେ ମାରିବେ ତେବେ ଅନାୟାସେ ରାବଣ ମରିବ। ଏହାପରେ ରାମ ହନୁମାନଙ୍କୁ କହିଲେ, ଯାଅ ଏ ବାଣକୁ ରାବଣ ମହଲରୁ ନେଇ ଆସ। ପୁରା ଲଙ୍କା ହନୁମାନ ଖୋଜିଲେ ପାଇଲେ ନାହିଁ। ହନୁମାନ ଭାବିଲେ ଏତେ ପ୍ରିୟ ବସ୍ତୁ, ଦରକାରୀ ବସ୍ତୁ ସ୍ୱାମୀ କ'ଣ କରିଥିବ, ତା ସ୍ତ୍ରୀକୁ ହିଁ ଦେଇଥିବ। ତେଣୁ ଏ ବାଣ ରାବଣ ନିଶ୍ଚିତ ମନ୍ଦୋଦରୀକୁ ଦେଇଥିବ। ହନୁମାନ ଛୋଟିଆ ବ୍ରାହ୍ମଣ ବେଶ ଧରିଲେ, ତ୍ରିକୁଣ୍ଡାଦି ମୁଣ୍ଡରେ ଲଗାଇ ହାତରେ ବେଦ ଧରି ମନ୍ଦୋଦରୀ ପାଖରେ ପହଞ୍ଚିଗଲେ। ମନ୍ଦୋଦରୀ ପାଖରେ ପହଞ୍ଚି ବ୍ରାହ୍ମଣ ବେଶରେ ହନୁମାନ ମନ୍ଦୋଦରୀକୁ ଆଶୀର୍ବାଦ ଦେଲେ। ମନ୍ଦୋଦରୀ କହିଲେ ମୋ ସ୍ୱାମୀ ଯୁଦ୍ଧଭୂମିରେ ଯୁଦ୍ଧ କରୁଛନ୍ତି, ତାଙ୍କ ଉପରେ ବାଣମାନ ମରାଯାଉଛି। ମୋ ସିନ୍ଦୁର ସଙ୍କଟରେ ଆପଣ ମୋତେ ସୌଭାଗ୍ୟବତୀ ହେବାର ଆଶୀର୍ବାଦ ଦେଉଛନ୍ତି। ହନୁମାନ କହିଲେ, ଦେବୀ ତୁମେ ଭୁଲି ଯାଉଛ ରାବଣ ପ୍ରାଣ ଯେଉଁ ବାଣରେ ଅଛି, ସେ ବାଣ ରାବଣ କେଉଁଠି ଲୁଚାଇ ରଖିଛି। ସେ ବାଣ ନ ମିଳିଲା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ରାବଣ ମରିବନି। ତେଣୁ ତ ବୃଥାରେ କାହିଁ ଚିନ୍ତା କରୁଛ? ରାବଣ ତ ଯେଉଁ ବାଣରେ ମରିବ ସେ ବାଣ ତୁମ ପାଖରେ। ତେଣୁ ତୁମ ପାଖରେ ଯେହେତୁ ବାଣ ଅଛି, ରାବଣ ମରିବା କେମିତି ସମ୍ଭବ ହେବ? ମନ୍ଦୋଦରୀର ମନେ ପଡ଼ିଗଲା। ମନ୍ଦୋଦରୀ ହସି ହସି କହିଲେ, ହଁ ମହାତ୍ମନ୍, ମୋର ମନେ ପଡ଼ିଗଲା। ସେ ବାଣକୁ ତ ମୁଁ ମୋ ଘରର ଖମ୍ବରେ ରଖି ପ୍ରତ୍ୟହ ପୂଜା କରୁଛି। ମନ୍ଦୋଦରୀ ଯାଇ ସେ ଖୁମ୍ବକୁ ହୃଦୟରେ ଜାବୁଡ଼ି ଧରିଛନ୍ତି। ଏହି ସମୟରେ ହନୁମାନ କ'ଣ କରିଛନ୍ତି, ନିଜର ପ୍ରକାଣ୍ଡ ରୂପ ଧାରଣ କଲେ, ଖମ୍ବକୁ ଏକ ମୁଷ୍ଟିକ ସାହାଯ୍ୟରେ ଭାଙ୍ଗିଲେ ଏବଂ ବାଣକୁ ନେଇ ରାମକୁ ଦେଲେ ଏବଂ ପ୍ରଭୁ ରାମ ତାପରେ ଯାଇ ରାବଣକୁ ମାରିଲେ। ଏହି କୃଷ୍ଣ କହୁଛନ୍ତି ଗୋପୀମାନଙ୍କୁ ପ୍ରତିବ୍ରତା ଧର୍ମ ବୁଝାଇବା ପାଇଁ। ପ୍ରଭୁ କହିଲେ, ଶୁଣିଲ ତ ପ୍ରତିବ୍ରତା ନାରୀର ତାକତ କେତେ। ଆଉ ତୁମେମାନେ ନିଜ ନିଜ ପତିମାନଙ୍କୁ ଛାଡ଼ି ଏଠାକୁ ଚାଲି ଆସିଲ। ଏଥିରୁ ଜଣାପଡ଼େ ବେଳେବେଳେ ଜୀବ ଭକ୍ତି ମାର୍ଗରେ ପଥ୍ୟ ହେବାକୁ ଚେଷ୍ଟା କରିବ। ଏ ଗୋପୀମାନଙ୍କ ପରି ପ୍ରଭୁ ତୁମକୁ ସଂସାର ରସ କଥା କହି ବୁଝାଇ ଭକ୍ତି ମାର୍ଗରୁ ବିଚ୍ୟୁତ କରାଇ ଭକ୍ତି ମାର୍ଗରୁ ହଟାଇବାକୁ ଚେଷ୍ଟା କରିବେ। ଆଜି ଗୋପୀମାନେ ଯେତେବେଳେ ଆସିଯାଇଛନ୍ତି, ପ୍ରଭୁ ସେମାନଙ୍କ ମନକୁ ନିଜ ପାଖରୁ ହଟାଇ ପୁଣି ଥରେ ପରିବାର ଆଡ଼କୁ ପେଲି ଦେଉଛନ୍ତି। ଯେ ପରିବାର ଦେଖ, ସଂସାର ଦେଖ, ତୁମେ ଏଠି କୁଆଡ଼େ, ଏ କଥା ବୁଝାଉଛନ୍ତି। ଯିଏ ଏସବୁ କଥା ପରେ ମଧ୍ୟ ଭଗବାନ କ'ଣ କରୁଛନ୍ତି, ଦର୍ଶନ କରୁଛନ୍ତି ଗୋପୀମାନଙ୍କୁ ତାଙ୍କ ପରିବାର କଥା। ଯଦି ପରିବାର ମୋହରେ ଆକର୍ଷିତ ହୋଇ ଗୋପୀମାନେ ଫେରି ଆସିଥାନ୍ତେ, ହୁଏତ ସେଦିନ ଏ ରାସ ସମ୍ଭବ ହୋଇପାରିନଥାନ୍ତା। ଯେହେତୁ ପରିବାର କଥା ଶୁଣି ମଧ୍ୟ ଭଗବାନଙ୍କ ଆକର୍ଷଣକୁ ଏ ଗୋପୀମାନେ ଛାଡ଼ି ନାହାନ୍ତି, ସେଇଥିପାଇଁ ସେମାନେ ଭଗବାନଙ୍କ ସାନ୍ନିଧ୍ୟ, ଭଗବାନଙ୍କ ରାସ ପାଇଛନ୍ତି। ଯଦି ଭଗବାନ ଯେଉଁ ରାସ୍ତାରେ ଆପଣଙ୍କୁ ଦେଖାନ୍ତି, ଆପଣଙ୍କୁ ଯେଉଁ ମିଠା ମିଠା କଥା କହି ଭଲ ଭଲ ଜିନିଷ ଦେଇ ଆପଣ ବିଦା କରିଦେବାକୁ ପ୍ରୟାସ କରନ୍ତି, ତାହା ସତ୍ୟ ମଧ୍ୟ ଯଦି ଆପଣ ଭଗବାନ ନ ଛାଣିଲେ ତାହେଲେ ଆପଣ ଆମ ଭଗବାନଙ୍କୁ ପାଇପାରିବେ। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଆଜିର କଥା ଏତିକିରେ ରଖିବା। ଏ ପ୍ରୋସେସ୍ ଜାରି ରହିବ। ରାସଲୀଳା କଥା ଟିକେ ଲମ୍ବା ସମୟ ଲାଗିବ, ସମୟ ଦେବେ, ପୁରା ବୁଝିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରିବେ ରାସକୁ, ତାପରେ ଯାଇ ରାସର ଆନନ୍ଦ ପାଇବେ। ଆଗାମୀ ଭିଡ଼ିଓରେ ପୁଣି ସେ ରାସ କଥା ନେଇ ଆସିବି। ସେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ରହୁଛି, ନମସ୍କାର।